People of Adivasi Samaj have gathered here to lead a protest, peaceful protest for our sisters who were brutally murdered and raped. The name of our sisters are. What was their fault? Their only fault was that they were girls. एक लड़की होने की वजह से उन्हें ये झेलना पड़ रहा है। हो सकता है कि ये लड़की आज हम भी हो सकते हैं, कल को कोई और लड़की हो सकती है ये। And this is not a new thing in our country. ये रोज़ ब रोज़, हर दिन ये बढ़ता ही जा रहा है। So I request our governments to take a correct action towards all these heinous acts and we call this country our motherland. हम इसे माता कहते हैं। And if our country will not give us justice, तो हम किसके पास जाएंगे? And I believe in our judiciary system. Still there is faith in that system. We are hoping to get एक सही डिसीजन लेकर जो रेपिस्ट है, उनको फांसी मिले और जो जस्टिस जो उनके परिवार और लड़कियों को मिलने पाए। जोहार। आइज हमरे सब यहाँ इकट्ठा हो रही all Adivasi student association Assam, आशा के द्वारा और न्याय एनजीओ के साथ में मिलके हमरे एक ठो आइज यहाँ धरना प्रोटेस्ट कर रही हमरे कर बहन कर न्याय कर लागिन, काले कि उके बीते 31 जनवरी के ओकर बहुत बुरी तरह से रेप कर बाद उके मर्डर हो है। तो हमरे चाहिल कि उके न्याय मिलो और बंगाल सरकार एकर में कड़ा एक्शन लो, ताकि आगे आवे वाला टाइम में हमरे कर जे भाई बहन मन है बंगाल में और उमन कर संगे ऐसा नहीं हो, काले कि आदिवासी कर संगे हर जगह शोषण होवत है, चाहे वो बंगाल में कह दे, बिहार में कह दे, छत्तीसगढ़ कह दे, आसाम कह दे, दिल्ली कह दे, कहीं भी हमरे कर आदिवासी सेफ न कहे। तो हमरे के आगे आवे के पड़ी। अगर हमरे नहीं आगे आप तो क्या आगे आवे? तो हमरे के सब पॉलिटिकल पार्टी सिर्फ हमरे के वोट बैंक के तरह से यूज करे के लागे। तो हमरे के ई चीज के सोचे के पड़ी। काले हम बिरसा मुंडा कर बन सकी, एखन बिरसा मुंडा कर लगे इतना बड़का प्रोग्राम कर लग भारत सरकार, तो हमरे कर जे बिरसा मुंडा कर वंश मन से अगर ऐसा होवी तो हमरे कहाँ जाब? हमरे अगर हमरे सेफ नखी, हमरे मूल निवासी है कि हमरे आदिवासी है कि, तो हमरे सेफ नखी तो हमरे कर आवे वाला फ्यूचर कैसन सेफ होगी? तो है लगिन हमरे चाहती कि सब आदिवासी एक हुआ आवा और ई बहन जे रहे रीना मुंडा, ओकर लागिन आवाज उठा और जे आवे वाला टाइम में जोरदार और हमरे कोनो आंदोलन करब, ताकि ऐसन जे होत है, ई चीज के रोके के हमरे के बहुत जरूरी है। काले कि ई चीज अगर हमरे आगे नहीं आए के अगर नहीं रोको भले या लगातार ई होते रही, होते रही, होते रही, तो हमरे के आगे आवे के सबके के जरूरी है। और हमरे स्पेशली धन्यवाद देवे के चाहिए न्याय एनजीओ कर जे भी सेक्रेटरी प्रेसिडेंट बना है और स्काई शर्मा मैम के, जे हमरे के इतना ये चीज में सपोर्ट करत है, जे हमरे आवाज संगे और करा ये सब चीज, ओकर में हमरे के बहुत उत्साह मिलल कि हाँ, हमरे लगिन हमरे के पीछे भी केवा है। तो ये सब चीज में हमरे के सब कोई के आगे आए के काम करे के पड़ी और के को बैठ रहे ना के आज संडे है के जेकर ठिन टाइम होवे होवेला आवे के चाहिए। इठो केकरो इंडिविजुअल अथी ना लागे। इठो हमरे के आदिवासी भाई बहन से होते, आज वो बहन से होए, कल दूसरा के कोनो बहन से होए, तो ये चीज के रोके के बहुत जरूरी है। तो हमरे के ई चीज में थोड़ा ध्यान देवे का है और सब एक हुआ आवाज। जय जोहार, जय आदिवासी।